अरे भाई ई कोरस वाला तेरी धनिया की ना कुल कैसन कुल लाल पियर पगड़ी बंदे बाटन हो। अरे भैया आप गाई कोनो दिक्कत ना होई। भैया के तनी बोल बम के नारा सुना था कुली। रेडी 1 2 1 2 3 4 बम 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 एक मिनट भैया हम समझाते हैं। तो दोनों चुप रहा नेटवर्क देगा आप कहीं भैया 1 2 3 4 सावन में सूचना जारी घर जाए के तैयारी बा। सावन में सूचना जारी कोरोना बीमारी बा। सावन में सूचना जारी कोरोना बीमारी बा। नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भाई साहब जो मैं गा रहा हूँ गाइए ना आप लोग। कोरस करना है तो कोरस करिए। अरे भाई ऐसा नहीं होता है, जो गायक गाता है वही कोरस वाले गाते हैं। आई भैया एक बार फिर से गाई। सावन में ममिला पलट गइल बाटे, 370 हट गइल बाटे। आप लोगों को समझ में नहीं आ रहा है जो भैया गा रहे गाइए। सब नर नारी शिव के जलवा चढ़ावे, भोला जी दिन रात धुआं उड़ावे। बोल बम जय शिव। अरे आप लोग नहीं गाना चाहते तो बता दीजिए, ऐसा क्यों कर रहे हैं आप लोग। ए यार भाई कहाँ से लाई हवा यार इनके। भैया लगन के टाइम रहा टेरिया कुल मिलता नहीं रहना। प्रधान जी के नरेगा से 2-4 गो कार्यकर्ता बुला लेनी भैया एहने से काम चला लिहल जाओ। जवन भैया गाओ तवन गाओ यार। लगला पेड़ होके लोगन हटैया पी के आले गारे कुली आप गाओ ले भैया। धारे के चल धारे के फुल तैयारी बा। घर जाए ला तैयारी बा। चलत ना घोड़ा गाड़ी बा। कैसे देवर जाए ला चारी बा। बदल कोरोना बीमारी बा। कैसे देवर जाए ला चारी बा। अखिलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बहन मायावती जिंदाबाद। ये सब क्या है। अरे भैया यही में 2-4 ठे गठबंधन और कोरोना वाले बात है। अरे यार जब तू लोग के बोलबम गावे के शौर ना है, राजनीति करे वाला लोग आवा तो राजनीति करे के चाहिए। यहाँ गावे खातिर कहे आ गईला। अच्छा जब तुहार काम में आलू गोभी भाटा बोल तो तू का करे स्टूडियो में गावे चली अइलो। गोली मार दे सारे। भैया आप गाई ई पेवड़वन के हम उड़ा दे। सावन में बुला